अस्सलाम वालेकुम नाजरीन, धरती टाइम न्यूज़ ऑनलाइन से गॾु आहियां इमरान अली गोपांग। ख़बर शामिल कयूं था फ़कीराबाद का आशिक अली जी रिपोर्ट मुताबिक़ फ़कीराबाद ऐं उन जे आस पास में जानवरनि में लिम्पी वायरस जो इंकशाफ। फ़कीराबाद भरिसां ॻोठ गौंस बख्श ॼामड़ो में चौपाए माल में बीमारी फैलिजी वई। ॻोठाणनि जा केतिरा ई ढोर बीमारी में मुब्तला। उन सिलसिले में मालवंद गाज़ी खान ॼामड़ो मीडिया वारनि खे ॿुधायो त असांजे चौपाए माल में बीमारी वबाई सूरत अख़्तियार करे वई आहे, जॾहिं त ढोरनि जे जिस्म ते ॻोड़ा सोज ऐं उन मां पाणी वही रहियो आहे। उन मां असांखे लिम्पी वायरस जूं अलामतूं महसूस थी रहियूं आहिनि। असांजो गुज़र सफ़र चौपाए माल ते आहे। असां DC ख़ैरपुर ऐं आला अख़्तियारनि खे अपील था कयूं त नोटिस वठी जल्द खां जल्द वेटरनरी डॉक्टरनि जूं टीमूं ॻोठनि अंदरि मोकिलियूं वञनि त जीअं चौपायो माल जो इलाज थी सघे ऐं ॿिया ढोर वायरस खां बची सघनि।